अरे माँ तो है, ये तो है मेरी लाडली सी, प्यारी सी। और उसी बहन के लिए ना एक प्यारी सी भाभी चाहिए, केवल तुम्ही जैसा। समझती है? और मैडम, एक जागीरा ना, जिसको नीचे से ऊपर तक देख ले, उसे कच्चा जबान है। कच्चा जबान है ना, जा गाजर मूली चबा, जेन बाजार में बार बार मिलती। अरे बाबू, मैं तेरा जिस्म की बात कर रहा हूँ मैडम। अरे गाजर मूली तो हम ऐसे ही खाते हैं। अरे तेरे शकल कुछ जाना पहचाना सा लगता है। पता? तो कितनी लंबी है, फिर तो देखूं। अगर ती जान डरबे ना, मैं काकर बेटी हरों तेला, तो तोर पैर से जमीन खिसक जाही। अरे अपन को समझाता ये लौंडी कि तेरे पैर के नीचे से जमीन चले जाएगी। अबे! तू बता तो सही, तेरा बाप का नाम क्या है? तभी तो जानूं कि तेरा शकल के सामने है। सुनना चाहत हस? त कान खोल के सुन। मोर पिताजी के नाम है महेश कोचिया। साला वही कुत्ता गौंटिया, वही कुत्ता गौंटिया, जिसके एक गलती के कारण मुझे 14 साल काट दिया था साले। अरे लौंडी मुझे छुआ। देखता बेटा गौंटिया, तेरे इज्जत मेरे मुट्ठी में है क्या? अबे लड़की, तो जिसका नाम ले रहा है ना तेरे बाप का, तेरा बाप ना मुझको कर्जदार है, और कर्जदार होने के नाते तू मेरा दुश्मन है, और दुश्मन के नाते तू मेरा हवस मिटाएगी क्या? और हवस नहीं मिटेगा तो ना, हवस मिटाने का लुक, तो हवस मिटाना है। अबे ओ बुड़बक लड़की, जागीरा का दिमाग खराब मत कर, समझ गई? नहीं तो गर्दन फाड़ के फेंक दूंगा साले की। अरे जागीरा का दिमाग खराब करता है। अरे माचिस का तिल्ली नहीं है अपन। अरे मारो का ढेर है। ऊपर से नीचे तक नजर लगा दिया ना, सर से नीचे तक जाके राख हो जाएगा। अब तू बोलता है, चला जा। ए! बहुत फुरक रही थी ना, निकल गई सारी लकड़ी। प्लीज, भगवान के लिए मुझे छोड़ दो। अरे इसे भगवान के लिए छोड़ दो। अरे तुझे भगवान के लिए छोड़ दूं? और क्या मैं मंदिर का घंटा? अरे साली, सोच समझ, ठीक है? या तो जागीरा, जागीरा, ए! ये साला बिजली कहाँ से गिरा बे? अच्छा, तो तू है क्या? ए, अबे, तू साला हमारे छत्तीसगढ़ में आकर हमारी बेटी की बहन के ऊपर ये कर जाता है। तू जैसे कुत्ते को साला गोली मार देना चाहिए। अबे, आप कौन जागीरा है? इस एरिया का डॉन है, डॉन। लड़की को दे, तो वरना तेरा भी छह का छह उतार दूंगा साले सीने पे। अबे, तू साला जागीरा होगा पाकिस्तान का, लेकिन हम हैं हिंदुस्तान का। अरे रुक जा तेरे हिंदुस्तान का। अबे, अबे मेरे हिंदुस्तान पर थूकने वाले हजारों मर गए। तू किस चीज की मूली है बे? तू एक लड़की के साथ पंजा लड़ाकर अपने आप को मर्द समझता है। अगर तेरे में दम है तो मुझसे लड़, उसके बाद इस लड़की को लेके जाना। अच्छा, तो साला कुत्ते अपन से लड़ेगा। अरे अपन भाई है रे। क्या? अरे ये वाला भाई नहीं रे, जागीरा भाई, समझा? लड़की को ले जाने के लिए 13 साल रहना पड़ेगा। अबे बातें कम कर, अभी चलना है, उसके बाद लेके जाना। चल आ जा फिर। साला गेट के लगा दी साला। अरे बाप रे। साला, जहाँ नहीं मारना चाहिए, वहाँ भी मारता है बे। अरे मेरा पैर कहाँ है बे? अरे बाप रे। मान गया रे लड़के। हिंदुस्तान में साला बहुत ताकत है रे भाई। सबसे बड़ा कुत्ता तो ये साला है। ए, तोला से बड़े गुंडा मैं, मिथुन दादा। कल आना बेटा बागबाहरा, तभी बताऊंगा तेरे को। ए, बागबाहरा का साला अरंग के पार दूंगा। आ क्या बे? वही तो बोलूं। ए! अभी तो जा रहा हूँ बेटा, मौका मिले ना, ट्रक में कुचल के तेरा साला कुटी कुटी का दूं रे साला तोला। जा रहा हूँ बेटा। क्या? हमन नहीं जानबो। जा रहा हूँ बे कुत्ते। ए! जा रहा हूँ अभी। तोला तो साला आलू गुंडा अच्छा नहीं। आपको बहुत बहुत धन्यवाद जी। अगर आज आप नहीं होती तो मैं किसी को भी मुंह दिखाने के काबिल नहीं होती। सुनो, तोर जैसे कि लड़की ना, ये सुधार रास्ते में चलना नहीं चाहिए। काबर जानथस, जैसे पांच उंगली बराबर नहीं ना, वैसे ही ये जमाना वाला बराबर नहीं है। वो तो अच्छा हो गया, जे रास्ता से मैं गुजरत रहे, मैं तोला देखत रहे। सुनत हस, ये बात अबे अफवाह तक रखबे, पहले झन बताबे, और मैं अपन रास्ता में जात हूँ, तैं अपन रास्ता में जा। खेत में आए तो आ गया, लेकिन माँ ह बोले रहिसे, तोर भाई ह खेत पार म काम करत होही कहिके, लेकिन कोई तो नहीं दिखत हे। एक बार आवाज लगा के देखथों। ए बड़े भाई, कहाँ जा? यहाँ तो खेत कहाँ सूते हो? त ऊपर में आना। ढेर में। इधर लान वो। लावा तो। ये दादा, ये तो सही नहीं हो। ये कैसे नहीं आते कहा? भाई। तोला कोन भेजे हे? माँ भेजिसे। अभी दादा हा जानी, तो दई के फोकला नहीं बाचे, न तोर गुदा नहीं बाचे, न मोर बीजा नहीं बाचे। इतना मार मारी। ले ना जल्दी से खा लेता, चल दूं भाई। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, और जल्दी जाबे ते घर। हाँ। ए दाल साग ला कोन रांधे? माँ बनाइसे। वो कभू रांधे? का होगी का? एला सुक्खा के ला तो घोल घोल ले कर दे। ले तोर बर सुक्खा बनवाऊं। ए दीदी। हाँ? मैं कतको बेर खात रहूं, मैं तो घर के आदमी हूँ, बेचारा एक झन नौकर लगाए हूँ, ओकर बर भात लेके जा। जा, जा, जा। त तें आज उपास हस का? मैं हा दुर्गा ठंडा होथे त उपास रथों। जल्दी जल्दी में तो लड़का के नाम पूछे बर भुला गेंव। अब किसे कहां? ए जी, सुन ना जी। अरे, तैं फिर आ गे? तैं तो वही लड़का हस ना? हाँ, वही लड़का हूँ, जेकर तोर इज्जत बचाए। तें हा हमर खेत में कइसे काम करत हस? सुनत हस? हाँ? मैं खेत में एक नौकर के काम करत हूँ। और आप कौन हो? जे खेत में ते काम करत हस ना, हाँ, हाँ। तेकर मालिक के बेटी हरंव। अच्छा, ठीक है मालकिन, आप क्या लेके आओ? तोर बर खाना भेजवाइस मोर भाई हा। अच्छा, भैया खाना खा रहे? नहीं, आज उपास होवत हे। चलो, कोई बात नहीं। सुन ना। हाँ, बता ना। उतना टाइम तो जल्दी जल्दी ये तोर नाम पूछे बर भुला गे हंव। का नाम हे तोर? अच्छा, मोर नाम जानना हे? हाँ। मोर नाम सूरज हे मालकिन। सूरज? हाँ। कतेक सुंदर नाम हे सूरज। सूरज, ओकर नाम सूरज अउ मोर नाम किरण। अगर दोनों झन के मिलन हो जाही, जमाना देखते रह जाही। अउ सुन ना, तोर का नाम हे? हैं? खंभा बाई? नहीं, खंभा बाई नहीं होय, लोहा बाई हे। धान छोड़े भाई, इच कर रहे रवि है। अब ओकर दिल में का हे, एला जानना चाहिए। सूरज। हाँ मालकिन। मैं तोला कुछ बोलूं ता तें नाराज हो जाबे का सूरज? सूरज, मालकिन। हाँ? मैं तो तोर घर के नौकर हूँ। आपके पूरा अधिकार बनथे। आप जो भी काम बोलहू, मैं करे बर तैयार हूँ। का बात हे, बता ना। सूरज। हाँ। मैं तोला जतका टेम ले देखे हंव ना सूरज। हाँ, हाँ। ओतका टेम ले ना। हाँ। मोला तोर प्रति कुछ कुछ होवत हे जी। सूरज, मालकिन, तैं बोलना का चाहत हस? ये बात ला जरा साफ साफ बताबे ना, तो मैं भी समझ जाहूँ। अब कइसे समझांव? काबर कि मया के बात हे, अउ मया के बात ला कोनो आसानी से नहीं बोल सके। अउ प्रयास तो करे लागही, काबर कि बिना प्रयास के सफलता भी नहीं मिले। सूरज। हाँ मालकिन। मोला ना। हाँ, हाँ। मोला ना। बता ना भाई। मोला ना सूरज। बता बे। मोला तोर से मया हो गे। नहीं देवंव तोला गारी, नहीं देवंव तोला गारी, बहू के दाई, नहीं देवंव तोला गारी। ये मेला जाके चल, इधर मिली के देख लेथों। चलो, चलो गा। काबर? मोला घर से निकले एक महीना हो गे, अउ इंसान ला जिंदगी जी बर बिल्कुल तीन चीज के जरूरत पड़थे, वो हरे रोटी, कपड़ा अउ मकान। ये तीनों मोर करा बिल्कुल नहीं है। चलो कहीं जाके देखो, अगर काम मिल जाए तो मोरो जिंदगी सवर जाही, जाके देखना चाहिए। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। ये हा नौकरी के लिए दिखत हे, पूछ लेथों। ए जी। हाँ भैया। ते कोन गाँव रथस? मैं हा मोहंदी रथों भैया। मोहंदी? हाँ। कहाँ जात हस? मैं हा काम के तलाश में जात हूँ भैया। काम के तलाश, मगर ये नौकर लगही। त नौकर लगबे ते हा? हाँ भैया। ठीक, का नाम हे तोर? मोर नाम सूरज हे भैया। के परिवार होथो? सूरज हे भैया। एक गांव में ना, हाँ। मैं अकेला परिवार हूँ, मोर आगे पीछे कोनो नहीं है। माँ बाप भाई कुछ नहीं है? माँ बाप तो बचपन में ही छोड़ के वो दुनिया से चले गए भैया। हाँ, हाँ, ठीक है। अतका दूर तो ठीक है। फिर आजकल के पढ़े लिखे हैं, 10वीं पढ़े रहिथे, टिप टॉप जींस दबा के पहिरत हे। अउ नहीं पढ़े होही, तहन दई हे, फेर चिलचिला हे, फेर नहीं पूछ लेथे। त एक बात हे। का बात हे भैया? ते कतका पढ़े हा? मैं बीए फर्स्ट क्लास करे हूँ भैया। अउ मोला खुद ला पता नहीं हे कतका ल कथे तेला। ठीक हे, तोर रेट ला बता। सुनो भैया। हाँ। मोर जैसे गरीब आदमी के अपना कहने बताऊँ, लेकिन जिंदगी जिए बर कुछ ना कुछ तो चाहिए जरूर। हाँ। आप एक काम करो। हाँ। मोला रहे बर घर दे दो, खाए बर खाना अउ पहने बर कपड़ा दे दो भैया। हो गे। हाँ भैया। पक्का हे, चल हो गे। देख भाई। हाँ। नौकर। हाँ भैया। जतका बड़ लइका तियार ही, तभो ले तोला काम करना पड़ही। ठीक हे भैया। नौ के रहना हे। हाँ भैया। चल। चल भैया। मोर खेती खार ले, एकर घर रहे। दादा! अरे बोलो। ओए! एकदम जल्दी आ गए। का मिल गे? मिलिस कि नहीं मिला? मिल गे, मिल गे। मिल गे? हाँ। तो कहाँ बुलाना जी? हाँ। ए, बुला। वो दे जा। कहाँ पर बुला? बाबू। हाँ मालिक। तैं कोन गाँव के हस? मैं हाँ मोहंदी रथों मालिक। मोहंदी? हाँ। का नाम? मोर नाम सूरज हे मालिक। सूरज। कतना पढ़े लिखे हस? बीए फर्स्ट क्लास करे मालिक। BA first class? हाँ। अरे बोलो। ओए! बीए फर्स्ट क्लास करे हों कथे। हाँ। लेकिन एकर गति तो विचित्र दिखथे। कइसे? बनियान अउ लुंगी पहिन के आ हे। दादा, ये दुनिया में गरीबी अमीरी लगे हे, बेचारा के कोई नहीं हे, गरीबी स्थिति में चलत हे दादा। अच्छा। हाँ। तोर माँ ल बता दे, तोर माँ ल बता। लाने हों नौकर दई। वहाँ दे। बाप रे, कुर्सी का बेटा, कुर्सी का। आ तो। ओए, मैं तोला का कहेंव? हाँ। बने पढ़े लिखे ते हा लइका लानबे कहेंव त छिनके बहाना होथे। ए, एकर पढ़ई ला सुनबे के बेहोश हो जाबे। अतका पढ़े? हाँ। ए दे बेटा, ते तो जानत हस साईं, 55 झन आदमी हमर फुलवारी में काम करत हे। हाँ। 45 झन आदमी अभी धान लुए जात हे। हाँ। मिला कतका हो गे? 15। हाँ। 55 45 तक 100 झन आदमी अभी काम करत हे। अब वो स्थिति में 100 झन आदमी के सामने में इसने कही, तब कोन भाई बता? हाँ, हाँ, वो तो ठीक कहत हे। अरे बोलो, ओए! सुनत हस? हाँ। तोर मामा आइस ना? हाँ। त मैं कोनो शर्ट पैंट ले रहे हूँ। ओला नइ दे हो। अरे सुन ना, बगैर पूछे अपन घर चल दिस। हाँ। वो शर्ट पैंट घर में हे, ते जा। अउ तोर माँ ला चाबी मांग, ए लड़का ल दे अउ कल से ड्यूटी में लग जा। ठीक हे। ठीक हे, ले जा। हाँ। चंडाली! हैं? जी छुट्टी? या। तोर हाथ नइ टूटी? का हो गे? तोर कई बेटा अकबर? कइसे, कइसे टूटा कथो? 55 साल के बाद में ममा आए हे। हाँ। एक ठे कपड़ा बर तुंहर जी नइ छूटे। ओहो, ए दे बेटा, 5 साल के बाद में तोर ममा आइस हे। आए रे। त वहाँ लिया रे बना तो खा नहीं। हाँ। खाथे तो देसी वाला। हाँ। त मैं कथों तोर पापा ला, 1 किलो के पापा, जा ना एक देसी राजा लानबे कहेंव। हाँ। 2 किलो के। 2 किलो? बासत में से कोक रे कोक, इसे घर के लानिस। हाँ। लानिस बेटा, मार डारिस, बना डारिस। हाँ। रांध डारे। हाँ। मैं कथों, जा ना वो कोवा खा। का बोलो? हैं? एक ठन बियर लान देबे कहेंव। बियर पीथे मामा? हाँ, हाँ। हाँ। त गिस अउ दू ठन बियर लानिस। हाँ। अउ ओकर संगे संग लान दिस तीन ठन टेंगो। ये दादा, टेंगो घलो। त अब मोर भाई कभू पिए नहीं। हाँ। ओला मिला के पी दिस बेटा, बियर संग वो तो गली में की जे ये कथा। ये दादा, मामा। हाँ। हाँ। मोला हमर पड़ोसी बताइस, तोर भाई तो वहाँ गए, उन्ना से कि ताड़ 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 पानी धर के, अउ दू बाल्टी पानी उंदे बेटा। हाँ। अब एक ठन कम्बल ओढ़ा दे, ओकर नशा उतरिस ना। हाँ। शरम के मारे घर तक खुद भगा। अच्छा, तो उसने काबर पिया तो नहीं? ये दादा चाले। हाँ। अरे, ओए। का दादा चाले? कहीं नहीं। हंसो ने काम कर। ओए। जा ना फेर बाबू, कपड़ा देबे त तो पहिर, हाँ, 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 हाँ। दिन जाहूँ रे। ए, सूरज। हाँ भैया। देख, ते इसने ड्रेस में रहे ना, बनिहार मन हाथ दी। ऐसे ना? हाँ, मोर का टिप टाप रहा। ऐसे पहनना? हाँ। ठीक है भैया। चल। ले मैं जाता हूँ। हाँ। अउ जल्दी आबे भाई। बोलो। ओए। ए बोलो। ओए। अब ते कइसे कहत हस? कइसे? बनिहार मन सब के चल, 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 चल। धान में मेड़ में बैठा हो, चल, चल, चल। कोई धनाक गई है, खेत जाथे का तू घर? ए किरण के पापा। काय हो? काय हो? मैं तोर से ना एक ठन चीज मांगत हंव जी। एक ठन चीज? हाँ। तोर तो सारी संपत्ति तोर हे। का चीज मांगना चाहत हस, ए मोला बता। ए नहीं, ए नहीं, महूं नहीं चाहंव, महूं ना कोई मांगो। महूं ही कर रखो। जाबे के नहीं करो। हाँ, का मांगत हस बता। सोना नहीं मांगंव मैं हा, चांदी नहीं मांगंव मैं हा, सोना नहीं मांगंव मैं हा, चांदी नहीं मांगंव मैं हा। मयारू राजा, भाते नहीं मांगंव मैं हा, बासी नहीं मांगंव मैं हा, नहीं मांगंव मैं हा सागे मयारू। तोला तो मैं खेत भेजे हवं, ये कइसे कटला हे टूरा हा? ये टूरा निच गे। देख, सपत के इंतजार करत तेला देख। अरे! खड़े हो बाबू, खड़े हो रे। अरे, तोला खेत चल दे के कहत हन। ते का बेटा सपते हस रे? तुंहर उम्र ला देखो, हाँ। अउ तुंहर मटमटई देखो। मटमटई वाली बात थोड़े हे बेटा। कइसे? तोर माँ का चीज मांगत हे, तेला पूछ। काय मांगत हे वो? सुनत हस बेटा? हाँ। मैं हे ना, करवा चौथ के व्रत रखथंव। हाँ। त तोर पापा के ना लंबा उम्र मांगत हंव गा। ये दादा, अतक लंबा हे कि हाँ यार? पूरा लड़का तेरे। नहीं रे, ओकर आयु, ओकर जिंदगी। मने ज्यादा दिन लेके हे का? हाँ, हाँ। मैं काय मांगे रे, महूं नानमुन मांगहूं कहत हे। चल जा, जा, हाँ, जा, जा, जा। ए, दाई। हाँ बेटा। देख, आन दिन कस ते भात ला लेट में आने, तो ते समझ जात हन। देख बेटा, हाँ। आज कल मैं एक ही झन हंव, है ना? हाँ। गोबर, कचरा, पानी, कानी।